शारदीय कुंवार नवरात्र के होइस शुभारंभ, देवी मंदिर मन म करे गइस विशेष अनुष्ठान। घट स्थापना के बाद प्रज्वलित होइस मनोकामना ज्योति। गाइडलाइन के संग भक्त मन ल मिलही दर्शन। प्रदेश के मुखिया भूपेश बघेल के अध्यक्षता म राम वन गमन परिपथ के होइस शुभारंभ। चंदखुरी म कौशल्या मंदिर के जीर्णोद्धार अउ कायाकल्प कार्य के करिस लोकार्पण। प्रदेश के सियासत म मचे उथल-पुथल के बीच कांग्रेस म लगातार दिखत हे गुटबाजी। अब कांग्रेसी विधायक मन अपने मंत्री के खिलाफ खोलिस मोर्चा। शिक्षा मंत्री ऊपर ट्रांसफर म गोरख धंधा करे जाए के लगाइन आरोप। शिक्षा मंत्री टेकाम ऊपर कांग्रेसी विधायक मन के लगाए गंभीर आरोप ऊपर टीएस सिंहदेव दिहिस कड़ा प्रतिक्रिया। कहिस, अपने ही लोगन लगे हे खुद के घर नीलामी करे म। मंत्री टेकाम कहिस, समन्वय से होथे ट्रांसफर। बीजेपी प्रदेश अध्यक्ष विष्णुदेव साय मुख्यमंत्री भूपेश बघेल के लखीमपुर मामला म किसान मन ल 50-50 लाख रुपया देहे के घोषणा ल बताइस सस्ती राजनीति के निकृष्टतम नमूना। छत्तीसगढ़ के आर्थिक संसाधन के दुरुपयोग। प्रदेश म आत्महत्या करइया 550 किसान मन बर 50-50 लाख रुपया मुआवजा के मांग ल लेके अब सड़क म उतरही भाजपा। लखीमपुर मामला म सीएम कति ले सहायता के घोषणा म शुरू होइस सियासत। प्रदेश कांग्रेस संचार विभाग के अध्यक्ष सुशील आनंद कहिस, किसान मन ल 50 लाख मुआवजा दिए जाए के विरोध कर ए बता दिहिस कि किसान मन के संग नइ, बल्कि हत्यारा मन के संग खड़े हे भाजपा। अंतागढ़ ला जिला बनाए के मांग म बइठे क्षेत्र के लोगन मन अब अउ भी होवत जात हे उग्र। अंतागढ़ सहित आसपास के ग्रामीण हजारों के संख्या म धरना स्थल पहुंच के अनिश्चितकालीन चक्का जाम के ऐलान करके स्टेट हाईवे 5 ल करिस जाम। धमतरी म पाछू दिन सराफा दुकान म होए चोरी होए वाले मामला ल सुलझाइस पुलिस। सराफा दुकान ले 77 लाख ले ज्यादा के होए रहिस चोरी। महिला समेत चार आरोपी होइन गिरफ्तार। अउ जशपुर म प्राथमिक शाला सागजोर के स्कूल म होवत हे अइसे कारनामा के रसोइया के भरोसा स्कूल ल छोड़ शिक्षक मन रहिथे गायब। खाना बनाए के संग रसोइया मन जम्मो छात्र मन ल पढ़ाए के भी करत हे काम। रसोइया के भरोसा गढ़त हे अपन भविष्य, नइ होवत हे शिक्षक मन ऊपर कोनो कार्रवाई। हेडलाइन के प्रायोजक हैं कला संकाय, साइंस, कंप्यूटर साइंस संकाय के साथ ही साथ बीएड, डीएलएड में प्रवेश प्रारंभ। छात्रों के लिए ऑनलाइन माध्यम से भी प्रवेश की सुविधा। संत गुरु घासीदास कला एवं विज्ञान महाविद्यालय, पचपेड़ी, जिला बिलासपुर।